वाह वाह रे नीलकमल सिंह, तो मर्द कमाल क दिल। तू मर्द सुपर स्टार हुओ आय, तू हतना घटिया घटिया गीत गावत रह। एगो लड़की बिहार के हमनी के गएल, तू मर्द आरा जिला बक्सर जिला यूपी वाला जितना बार लो तू लोग कितना हीरोइन बने कबो देख सुनले बार कि बिहार के लोग कबो गलत बोलेला। एक लड़की सिर्फ गई है और ओकरा के तू लोग कितना ना नीचे गिरा दिल लो। तारा महतारी बहनिया के बारे में लोग उल्टा सीधा बोले, तारा कैसन लगे मन में? आ गावत तरह की पवन भैया हो, पवन भैया हो, पवन भैया तारा के तीनों थाना दे दिहन हो रह के खा ली आ अमर हो जाइ। मार देवा तू तो एकदम से कलाकार हो कि धिक्कार हुआ हो? कलाकार नहीं कह तू धिक्कार बारा तारा नाम तो। तार फैन हमू रहनी है, लेकिन तारा से अब घटिया इंसान बारा तू मर दे। तारा से घटिया कलाकार के हमरा देखे से लौकते नहीं खे। आ तारा रुपया के ढेर घमंड हो नू, आ चाहे ढेर सुंदरता के घमंड हो कि हम ढेर सुंदर बानी, तो ये खाली शमशान घाट में जाके आ घूम के चल ह, तारा सारा मन के भरम उतर जाई। बुझल? तारा लेखन हमारा लेखन कतना लोग आइला कतना लोग गइल। मार दवा तू तो एकदम से अकरा दिल। बक्सर जिला के एकदम पीछे बार तू। तारा महतारी बहनिया के नाम पर बड़ाई करी हिनाई ना कम। तू लड़किया के कितना हिनाई कैले बड़ा, कितना गंदा गंदा शब्द बोलले बड़ा। तारा मुँह से कैसे निकल गल मरते, इतना खराब शब्द इतना। अच्छा ये बताओ तारा बहन के बारे में हम बड़ाई करी हिनाई ना करे हम? सुनब? सुन के मन गदगद हो जाई। जैसे पवन भैया कैले बड़ो बड़ाई कैले बड़ा पवन भैया का, हम मानते नहीं पवन भैया खराब आदमी ना होन। और वो सुनी हन कि कोनो लड़की के इज्जत संग खिलवाड़ कैले बारो तो वो तरह के 2-4 लात दिहन। बुझल? अब बक्सर जिला आरा जिला छपरा बाटल नहीं खे कौनो। अब मुजफ्फरपुरा पटना सब बिहार यूपी सब भोजपुरी एक समाज हटे हमने के। आ तू भोजपुरी समाज में एगो कलंक बड़ा। छपरा जिला बक्सर जिला आरा जिला बाटल ना ह। आ रहल बात कि केहू लड़की के इज्जत के संग खिलवाड़ कइल तो उ लोग घटिया इंसान करेला। तारा लेखन कलाकार आदमी मतलब पढ़ल लिखल इंसान हो तू, आ तारा मुँह से इतना शब्द गलत इतना घटिया घटिया बात कैसे निकल गल? हम सोच के पागल आइल बानी। तू मार दे हाउ दूगो दाँत चियरता सौ एकर बही मुँह में से गाड़ी आवताटे। उ सरवा ओकनी के तार दोस्त हमन स कि दुश्मन हमन स हो? उहे सरवा वायरल कैले हुए सब वीडियो। जैसे मार द्रौपदी के चीर हरण होता लोग दुशासन लोग दाँत ठहाका मारता वही उसका ठहाका मारता रन स। ओकनी के महतारी बहनिया सबके इज्जत लुटाई कैसन लागी? ओकनी के महतारी बहनिया के लोग उल्टा सीधा कही तो दाँत चियरता न सरवा। महाभारत के दुशासन लेखन दाँत फाड़ फाड़ के चिल्ला मजा लेता आ तू लार ठोकर आदमी बरत। तारा तो समझे के चाहिए कि हाँ ये जब आइडियो रिकॉर्ड करता हूँ तो काहे खातिर करता रह ले तो अच्छा लागल हन तारा के? जानता रहनू कि सब रामायण महाभारत गीता पुराण सब में का भइल बा? स्त्री के इज्जत से जे खिलवाड़ करेला नू ओकर का दशा भइल बा देखले बार कैसे नाश होला। जैसे लोग इहे जानता हनू कि नेता अभिनेता अपना से चुनेला, जानता चाह देनू तारा के जीरो से हीरो बना दिया। हीरो से जीरो बनाने में तारा टाइम ना लगी। जनते के बदल से नेता अभिनेता चुना लो आ सारा अंग्रेज चल गलन स तोहरे लेखन लोग बनू कि आज भी साला हमनी के देश गुलाम बा। इससे ज़्यादा तरह के ना समझाएं कैसे तू पढ़ल लिखल इंसान बारा, हमरा से श्रेष्ठ बारा, उम्रदार बारा, हर चीज़ में आगे बारा। लेकिन तारा के एगो भाई के समझ के एगो तारा के सुझाव देता नहीं कि ऐसे ना करे के चाहिए। आ कह तारा के हमू गाना लिखिला आ उहे तार गाना हटे। वे सरस्वती के उपयोग करता रह तू साज के संगे कलाकार हुए तू। तारा बहनिया पर हम गावा तनी खूब बढ़िया गीत सुना ना, हमहू लिखिला आ लिख के हम सुनाई। कबो समोसा कबो लागे आलू चॉप बिया,
कबो समोसा कबो लागे आलू चॉप बिया, नीलकमला तोर दीदिया बक्सर जिला भ में टॉप बिया। नीलकमला तोर बहिनी छपरा जिला भ में टॉप बिया। जमल बिया ऐसे जैसे जमे छाली दही का, अब भइले दीवाना हमारा गाँव के लइका। जलेबी के रस जैसन भरल काचा कोच बिया, नीलकमला तोर बहिनी छपरा जिला भ में टॉप बिया। तारा बहिन के बड़ाई कइले बनी, तारा माई के प्रणाम करो, एक शब्द खराब ना बोले, तार बड़ाई करता नहीं। सुधर जालो, भोजपुरी के गंदा करके छोड़ दिया।